चांहि सिहत लाइ फ़ाइदेमंद हूंदी आहे हिन में मौजूदु एंटी ऑक्सीडेंट्स टेनिन फाइटोकेमिकल्स गिज़ाइत के सां भरपूर हूंदा आहिनि कारी चांहि हैरान क़दर बि फ़ाइदा रखे थी जदीद तहक़ीक़ मूजिबि जेकॾहिं हिन खे ख़ाली पेट इस्तेमालु कजे त केतिरियूं ई बीमारियुनि मां छुटकारो मिली सघे थो इंसान जे मज़बूत मुदाफ़ती क़वत तब्दील थींदड़ मौसम में बीमारियुनि खां तहफ़ुज़ फराम करे थी जेकॾहिं अवां गदले शहर में रहो था त सूरत हाल वधीक ख़राबु थी सघे थी बीमारियुनि खां बचण लाइ हर मुमकिन तरीक़े सां पंहिंजी मुदाफ़ियती क़वत खे मज़बूत करणो पवंदो आहे कारी चांहि एटी ऑक्सीडेंट भरपूर होंगी है इन लाई जिसमें दिफाई निज़ाम के वधान में मदद करे थी के दिल जो मसला होजन या हाई ब्लड प्रेशर या हाई कोलेट्रोल इन समूरन मर्जन में कारी चाँ बेहतर समझी थी वजे थमूर मर्जन वारन मानुन के माँ डी की शुरुआत कारी चाँ से ही करेज छो तो जजे मिकदार में मौजूद एटी ऑक्सीडेंट्स दिल की सेहत फायदेमंद लायदेमंद हूं जख्स के, के शुगर जो जर्ज है तो उनके सुबह खाली पेट एक कप चाँ जरूर पिय घुर्जेज कारी चाँ में मौजूद गिजाई शुँ जिसम में ब्लड शुगर लेवल के कंट्रोल कर शुगर के कंट्रोल कर मदद कन थी दारी चाँ जो इस्तेमाल जहनी दबा परेशानी के घटने में मदद डे तो रुगो एतरो न पर इन इस्तेमाल से इंसानी दिमाग़ी सेल्स के पोचंदड़ नुकसान के घटा तो। केतिरनि ई माण्हुनि खे खीर जी चांहि पीअण सां पेट जा मसइला थींदा आहिनि पर कारी चांहि अहिड़नि माण्हुनि लाइ बहितरीनु इलाजु आहे कारी चांहि जे पननि में एटीचिन हूंदा आहिनि जेके आंड्रनि जी सोज वारी बीमारी ऐं पेटु फुगजण वारनि मसइलनि लाइ फ़ाइदेमंद आहिनि कारी चांहि जा के बि नाकारी असरु न आहिनि तिबी माहिरनि जो चवणु आहे त हिन खे महदूदु मक़दार में इस्तेमालु कजे तॾहिं ई फ़ाइदो थींदो